5 बजे के बाद ये दे हमर घर रोटी बनात हे संगवारी हो। अउ का खुशी में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सतनाम संगवारी हो। स्वागत हे लायरा सीजी ब्लॉग में। तो कैसे हो सब? बने बने हो ना? मैं भी बने हूँ। और बहुत दिन बाद आज ब्लॉगिंग करत हूँ संगवारी हो। और ब्लॉगिंग करे के समय है, अभी टाइम कितना हो है, 5 बज के 17 मिनट हो गए हे संगवारी हो। तो आज ब्लॉग करत हूँ बड़ दिन बाद, तो चैनल में बने रहू और चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट करू संगवारी हो। और सबसे इम्पोर्टेंट बात आप मन ला बतात हूँ कि संगवारी हो, मोर 1K subscribe complete हो गए संगवारी हो। तो ओकर लिए आप जम्मो संगवारी मन ला तहे दिल से धन्यवाद और बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। और 1K subscriber इतना सपोर्ट करे हो, वैसे आगे भी सपोर्ट करहू मोर चैनल ला। तो जल्दी से वॉच टाइम हा कंप्लीट हो जाही संगवारी हो। और 1K subscribe complete हो हे, तो ओकर खुशी में मैं हा आज का बनात हूँ, तेला आप मन ला दिखाहूँ संगवारी हो। तो ब्लॉग में कंटिन्यू बने रहू और चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट कर दू संगवारी हो। और का का बनाहूँ, तेला आप मन ला ब्लॉग में देखे बर मिलही। तो चलो ब्लॉग में बने रहो। और अभी घर के सब काम बूता हो गए, पानी कांजी भरना सब, और चाय भी बना डरे रहे हूँ। तो बोर चालू हो गए रिहिसे, तो पानी चल दे रहे हूँ। और मैं हा का का बनाहूँ, तेला आप मन ला दिखाहूँ, ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। और एती निशु करत हे मस्ती। चाय पी डरेस निशु? चाय पी डरेस? खा डरेस, आमा भी खा डरे हूँ कहात निशु हा। और चाय भी पी डरिस ना निशु। और देखो हमर एसी रूम ला एकदम ठंडा ठंडा हवा चलथे यहाँ, मस्त पंखा चलत हे, नाने चुन हे पंखा हा। अमरा देथे संगवारी हो, मोर सा नहीं है पंखा है, देखो। तो चलो संगवारी हो, मैं हा का का बनात हूँ दिखाहूँ आप मन ला। सान के रख दे हूँ, पहले सान के रख देबे तो ज़्यादा अच्छा रहिथे। ऐसे करके देखो, ये दे चावल आटा के भजिया बनाहूँ पतिदेव के पसंद के। और ये देखो, थोड़ा सा पूरी बनाहूँ और सेवई बनाहूँ। आज खाना वाना नहीं बनाऊँ, पूरी सेवई और भजिया बनाहूँ चावल आटा के। और हमन हा 1K subscribe होइस, ओकर उपलक्ष्य में बनात हन। और केक नहीं काटत हन संगवारी हो, हमन अलवा झलवा से का बोलथे खाए पिए। त संगवारी हो, अभी शाम के 5 बजे हे। अब शाम के 5 बजे के बाद ये दे हमर घर रोटी बनात हे संगवारी हो। अउ का खुशी में बनात हे, बता तो। मैं हाँ। मोर 1K subscribe complete हो गए संगवारी हो, तो बहुत दिन के हो गए, पर टाइम नहीं मिलत रहिसे, तो चलो आज बनात हूँ, तुरंत बनात हूँ। और 1K subscribe complete होइसे, ओकर खुशी में बनात हूँ। आज चावल पिसान के भजिया और पूरी और सेवई अभी शुरू करे हूँ। और बेले वाले बनात हूँ आज, चपका वाले नहीं बनात हूँ, बेले वाले। और लिसा का भी बड़ उपलाइन। और लिसा भी बेलत हे एदे रोटी ला। दिखा लिसु, कैसे बोलत हे? हाँ, उहिम बोल, उहिम बोल, उहिम बोल, वो गंदा हो गए। नीचे में बेल। हाँ, नीचे में बेल। मौसम गीला हो गए हे संगवारी हो, भजिया के लिए। चावल पिसान के भजिया के लिए, वो थोड़ा गीला हो गया। आटा ला गीला घोट डरे हे संगवारी हो, चावल पिसान के भजिया बनात हे। ये दे, देखो। एकर पसंद के हरे। मोर फेवरेट रोटी हरे। मैं तो पूड़ी रोटी नहीं खाऊं संगवारी हो, चावल पिसान के भजिया बस खाथों। गोल गोल गीला हो गए, तेकर सेती चेपट गे हे। हाँ। संगवारी हो, चावल पिसान के भजिया आलू चिप्स बन गे हे। हाँ, सही बात। अउ गिच गिच करत तेकरे करी हरे। गिल्ला हो गए हे जी थोड़ा। एक कन आटा डाल के नहीं, टाइट नहीं कर सकत। फूटथे भड़ार भड़भड़। घोर के रखे हैं तो ज्यादा अच्छा निकले। तो देखो संगवारी हो, लिसु का करत हे, आटा ला देखा संगवारी मन ला। मेछा बनात हस? हाँ, मेछा बनात। हाँ रे। तो एक झक एती मोबाइल में कार्टून, मतलब गेम खेलत हे। गेम मतलब देख। का गेम खेलत हस? बाल कटे वाला। हैं? बाल कटाए वाला। अउ अभी संगवारी हो 6 बज गे हे। अउ मैं हा अभी निकलने वाला हूँ दुकान, अभी जाहूँ दुकान। अउ हमर आसपास के नज़ारा। ए लिसो, हँसिया रख, लेग तो हनी, हँसिया में गोड़ ला हे लगा दे, जा। ए ले। त देखो संगवारी हो, आज के नज़ारा। ए दे। एती तोलू मोलू आत हे हनी के दोस्त। सुना। ए दे। आसपास के नज़ारा बहुत अच्छा हे। दे। कहाँ जात हस? दुकान नहीं जास? हाँ? चलो, चलो रे लिसो। त चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। आज के ब्लॉग हा बहुत खास होने वाला है। लाल के होत ला भुंजाथे तो ज्यादा अच्छा लगथे सेवई ह। धीमी आंच कर दे हों, एती बन गे हे पूड़ी। और देखो अमूल दूध, अमूल दूध से बनाए हे। और गाय गरू तो नहीं है, पहाटिया मन का दूध लेतेन तब होतिस, तो समय बेसमय हो जाथे, ऐसे करके मैं ह जल्दी से, मैं अक्सर अमूल दूध से ही बनात हूँ सेवई ला। तो संगवारी हो, देखो ये दे, खात हे मन हा। और लिसु सेवई बना संगवारी हो, 1K subscribe होइस हे हमार चैनल हा, त आज पूड़ी रोटी अउ सेवई बना हे अउ भजिया। ये दे। त ये दे मोर बेटा ला खवात हों संगवारी हो, देखा बेटा। हाँ। लिसु ल तको खवा दे। इसने मया दुलार बनाए रहू संगवारी हो, अउ मोर चैनल ला सब्सक्राइब करहू संगवारी हो। और मया दुलार सपोर्ट बनाए रखू संगवारी हो। आप बाद में मिलथन संगवारी हो, खाना वाना खाए के बाद। मतलब आज खाना नहीं बनाए हों, रोटी और पूड़ी बस बनाए, मतलब पूड़ी और सेवई और भजिया बस बनाए हों, तो नहीं बनाए हों। और लिसु हनी सब खावत हे। और बहुत दिन के मतलब मोर 1K subscribe complete हो गए हे, पर मोर टाइम नहीं मिलत रहिसे, तो मैं ब्लॉगिंग नहीं करत हूँ संगवारी हो, गैप कर करके करत हूँ जब टाइम मिलथे तो।